जय जोहार संगवारी हो। आज कोरोना वायरस ह पूरा दुनिया म छाए हवय, अउ ये कोरोना वायरस के चलते काम बूता एवं सब अन्य काम बंद हवय। तो आप मन ला आज हमर गांव म इंटरव्यू लेबो डोकरी दाई अउ बबा मन सो, तो ओकर का बात रहिथे, का बात रखथे हमर बीच में, का हाल चाल बताथे, ये लॉकडाउन के पालन करथे कि नहीं करे, वो सब बात ला पूछबो। त ए वीडियो ला देखे बर जल्द से जल्द हमर चैनल ला सब्सक्राइब कर दा अउ बेल आइकन दबा दा, ताकि नया अपडेट आप मन ला मिलत रहे। जय जोहार। अभी लॉकडाउन का हो हे, त सरकार मुंह बूता काम ला बंद कर दे हे, त कैसे का करथस आजकल? अब बैठे रहथन घर में का। त तभो कुछ नहीं, बूता उता नहीं जास त? करथन बूता, कैसे नहीं करबो का, बारी कोला। त अभी सरकार ह घर ले निकले उकले मना करे हे, त कैसे काम बूता जाथा त नहीं जावा? त कैसने घर में त कुछ प्रॉब्लम थोड़े होथे? तभो घरेच म रहिथन। लॉकडाउन चलत हे, देखा का हाल चाल हे हमर गाँव म? हमर गाँव म का हाल चाल हे गा? का कहथे, काय को बीमारी के मारे कोनो डहर निकले भी नहीं कहत हे। ताले का करबे, हाका के हिसाब से सरकार के 8 बजे अपन नहा खोर लेवा। अउ घर म खइपा दे के रहा कहिथे गा। ये कोरोना वायरस शायद का वजह से हे? सांप डेढ़ू ला खाथे कहिथे बेटा, घर म खुसरे हन गा, कुकुर ला खाथे, बोयवा हुर्रा ल खाथे, रोगहा मन कोलिहा ल खाथे बेर। का नाम हे हो? ओ जाने नहीं जाना बीमारी करो, काय करीना, करीन, काय करीना, काय। No, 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 no. वो कसने पानी के रहिथे, तू नहीं जाना ना, वो मैं हीरोइन मन के नाला सुनथव, करीना फरीना। बीमारी ना रहिथे करीना। नहीं, कोरोना वायरस। Corona virus. अरे का करबे? हे रोगहा मन कोलिहा ल खाथे बेर्रा मन। ए, अब हमन मरत हन घर म खुसरे खुसरे, काला खाबो गा? चाउर भला सरकार ह देवत हे, अब काला खाई? बीमारी के नाम का हे वो? करौंदा त ना हे रे बैरी। करौंदा बीमारी। करौंदा बीमारी का सांप डेढ़ू ल खाथे, कुकुर ला खाथे, चमगेदरी ल खाथे, रोगहा मन उकरे कोती आय, करौंदा त हमर कोती भेजत हे। ऐसे? हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे? पसीना म छूटत हे, घर म खुसरे खुसरे, नोनी बाबू मन चोरोर बोरोर करत रे बैरी। हाँ। हाँ। अब पहली बार सुने थे बीमारी ला। हाँ, ये भाई पहली सुने आ बेटा, बाप पुरखा नहीं जाना ते बुढ़िया हो गए हम बेटा। आठ आठ नौ नौ लइका बाप की महतारी हो गए त नहीं सुने रे बैरी, जा भाई गे। बीमारी का नाम हे घाव? करौंदा रे, करौंदा। आए? करौंदा बेटा, बीमारी करौंदा ना होगा। घर म खुसरो रहो। मिनट मिनट म, घंटा घंटा म साबुन म धोआ कहत हे। धोथस हाथ ला साबुन म? त पाथन ततका बेर धो लेथन, नहीं पान त सोझे अइसने धो लेथन का। हाँ। अउ घर म खुसरे खुसरे काला पाबो भैया? हाँ, गली खोर म थोरे बैठथव, जूठ हो गे। गली खोर म नहीं बैठथन, ए दे अपन 8 बजे कोनो डहर निकल जाथन, ए दे 8 बजे नहा खा के अपन घर म रहे रहिथन। वो तो दूर दूर म रहिहा कहत हे, घरेच घर के तक, एक बीता के, 1 मीटर के। हाँ। त 1 मीटर के दूर म हवन गा, अब ओखर पालन करत हन गा। अब ओला भगा चाहत हन गा, वो काय कर डाला। नहीं। Corona virus. Corona. ये सब बात ला ध्यान रखे रे, ठीक है? हाँ। और हमेशा मतलब ये खाना पीना खाते हैं, तो साबुन।